धनिया, मिठाई, सरसों, लवंग, जीरा, इलायची ले जा, ले जा। धनिया, मिठाई, लहसुन, प्याज, मंगरैला, जवाइन, गोलकी, जीरा। अरे जा ही हो, धनमतिया कह के है ना कि बजरवा जाई था तो सब सामानवा लेके आई, मर मसाला, साग सब्जी। अब देखा यही बजरवा जाही तो अरे बाप रे, महंगाई तो जान पर ले, लेकिन जो लेवेला होते ही उ लेबे करबै। हाँ हो, का है बाबू? बाजार जाता हूँ हो। अरे हाँ हो। तो कुछ याद हवा? याद हो, याद हो, हाँ याद आ गई। हाँ? अब तू कौची याद करेला कही थी? अरे कविता ना याद करेला कही थी बा। क्या? मैंने पढ़े जाता था तू कि समाज जाता? तो भौजिए न कहू है, भौजिए न तोर की ए जा बाजार से सब सब सामान ले आवा। तो याद हवा कुछ? तो याद कौची करेला है? तो ऐसे ले ले भूसवनवा। सब ले ना लेबै तऽ मर मसाला, साग सब्जी आर कौची लेवे ला? सुना ओ, हम भुला जाइ छे। भुला कैसे जाइ छै? अरे तोरा पहले है कहला हमरा। दिमागवे हवा थोड़ा ऊपरे नीचे होइ छो। आ अथी ले लिया हूँ। कौची? लहसुन, लहसुन, लहसुन। लहसुन? अरे बाप रे बाप, ये लहसुन का तो बड़ी महंगा है। सुना सुना सुना, पहले आओ हा तुम कहले। कौची कहै छौ? कौची हो कहै, कौची कहै? मत हाँ, मिर्चाई, मिर्चाई, मिर्चाई। मिर्चाई? हाँ, इतना बड़ा बड़ा रहे ना मिर्चैया। अब तो हरियरका मिर्चैया काकू है कि ललका मिर्चैया रे? ललका, हरियर का। फिर माथा पर काम ठोके पड़तो। तोरा पता ना हो कि कौन मिर्चाई काकू हाँ है? हाँ हाँ, याद हवा, याद हवा, ललका, ललका, ललका। हरियरका ना ना? ना ना ना। अच्छा यार, अरे बाप, अरे बाप, अब बोला बोलो। आ हाँ हाँ हाँ, आउ धनिया, धनिया हो, धनिया। अच्छा। उ धनिया ना लेके आ जाइए जे घर में रखा जाए पीसे वाला धनिया। अरे धनिया के पत्ता के चटनी खाना है। है अब पीसे वाला, वो मसाला में ना पीसा है, पाता ना हुआ कहे पीसे वाला ना। अच्छा हाँ हाँ, समझ गेलियो, समझ गेलियो। हाँ। हाँ, और बोल। हाँ। जल्दी बोल। तोरी, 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 सरसों बोलल जाए, सरसों। तोरी? अरे वही जो करिया करिया रही, वही ना रे? ए, एगो करिए रहा है। हाँ? सब करिए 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 और लाल करिए, लाल करिए, पियरो रहा, पियर नहीं, पियर। और पियर का सरसोईया रे? हाँ। हाँ तो ठीक हो तो। याद हो गल बा? हाँ। आय कि हाँ। भुला गेला? ना रे, और तो ठीक हो। सुनावा तो। अरे हरियर मिर्चाई और याद हो बा? लाल मिर्चाई, लाल मिर्चाई, सरसों, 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 सरसों पियर का। हाँ हाँ। हाँ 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 हाँ, धनिया। हाँ, ये इतना वही सामान- चटनिया पिसेला। ए, फिर मत देते यार, तो दिमाग कहाँ अथी हो गेल हो। तो कौन चीज कर? अरे मसाला में पीसे वाला, चटनी बनावे वाला ना, धनिया मसाला में जो डला है ना। हाँ, हाँ, हाँ। वो धनिया। अच्छा तो यही दो तीन चीज ना रे? हाँ, हाँ। और कुछ ना ना गड़बड़ हाँ। में? हाँ हाँ, याद आ गेल बा। हाँ। आ गोलकी बोला है, गोलकी और जीरा। अब तो गोलकिया जो करिया करिया गोल गोल रहा हो? सब करिए करिए रहा है और लाल लाल हो। सर तर गोलकिया करिया ना रहे तो लाल रहे रे। उधरो गोलकी रहा है। रहे, मारू बस उधर गोलकी हुआ है, हैं? जाके दुकानदार साहब के बोलिया हम कि उजरका गोलकी दा। और जीरवा करी का? ए तू एकदम मत अरे उज्जर गोलकी लेबो और करिया जीरा लेबो। हाँ। यही हाँ। ना? हाँ हाँ हाँ। अच्छा ठीक हो तो। ए अभी हो गेल, मसाला सब लिखा गेल बा। आपको चीज कहला? ग ग गरम मसाला। गर गर गर? गर गर गरम मसाला। अच्छा, गरम मसाला में एगो हुआ है पाउडर, एगो हुआ है खाड़ा, तो कौन वाला ले लाओ रे? बड़ी तू अथी लगा, कौनो ले लिया हम जा। हमरा इतना ना याद हवा। अच्छा ठीक हो, हमरा जे बुझे तू से हम लेके अबौ। हाँ जा। जो ने भगिया के कह देंगे कि सब कह देली बस। जा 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 जा। हाँ जा। गोलकिया जीरवा और पुड़िया बना ली थी बाबू, काहे गहकी आवत थी संझुआ तो बड़ी तंग कर रहती हो, ले रख दिली। के है खबेरन भाई है का हो? लावन बाबू। हाँ हो। अरे का कहियो, ऐसा स्थिति आ गेल है कि अब लहसुन और प्याज और धनिया बेचे पड़ी हो बाबू। अरे बुढ़बा की नतीजा हो गई हो। मिर्चाई हो गेलो 300 रुपये, लहसुन भी हो गेलो 300। अच्छा वो हम ना जानी थी, हमरा सब मसाला लेवेला। हाँ कौची कौची लेना है? हमरा लेवेला हो उजर गोलकी। हाँ उजर गोलकी रखा। हाँ हाँ हो सब है ता। तो उजर गोलकी रखा है तब ठीक है हुआ। और करिया जीरा। हाँ तो गरिया जीरो हवा, हैं? जीरो हवा, सब कुछ हवा। अच्छा ये बतावा कि लहसुनवा कैसे आई हो? 300 रुपये, अब एगो के लगता बा 10 रुपया, और 10 रुपया के लहसुन हवा। एगो लहसुन 10 रुपया? 300 रुपये किलो है हो भुलावल बाबू, अबे यही करा में तू। अरे मर गई महंगाई इतना आसमान छू ले हो। 400 रुपये एगो लहसुन नहीं हो बड़का पोटवा। अच्छा तो ठीक हवा, एगो पोटवा हमरा द तो। एगो पोटवा? हाँ। चलावा 10 गो रुपया दे। अच्छा ठीक है रुक तो। तो मिर्चैया कैसे हो? मिर्चाई हवा 300 रुपये। अच्छा तो मिर्चाई 300 रुपये हवा ना? हाँ। तो ये हमरा जैसे कि 10 ग्राम दे दे। तो 10 ग्राम के लगता हुआ कितना सेवा पता ना बाबू? तो 20 गो रुपया लगता हुआ। अच्छा तो ठीक हवा, रुक जा। आ कौन की हवा? हाँ तो कौची लेवल आवत तोरा? सरसों हवा करिका? हाँ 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 हवा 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 नहीं भला पीला का दे, पियर सरसों देखा तो हवा आया ना ता देखिएबा देखाएबा तब। तोरा देखाबा देखाबा देखाही में सब गिर जाए। देखाबा देखाबा देखा ना लोकैत हवा अंधर उधर का तो ई पियर है हो। ताव कौची हमरा रतिया कहलक है कि करिया सरसों नहीं है। करिया सरसों मिलता बा वहाँ हसपुरा। अब तू ना रखू ना तो ई का तू धनिया मसाला बेची थारे मर दे। तो धनिया मसाला है तब तोरे ऐसा हमरा भूत झरावे लागी है। बताव ई मर्दन तो हमरा धनमतिया कह के अरे तोरा लेवे कौची के का कहवे, शिकार के कि अथी के मछली के? अरे बाबू ई महंगाई में शिकार और मछली तो बाबू खैला हमरा लगी थे कि यादो नहीं हो। याद नहीं तो ले ले आलू और प्याज में मिलावे लागे लहसुन और मिर्चाई और गोल के और जीरा करी का खुजीता। हमारा तो कहते है कि उजर सा उजर गोलकी लिहा और करिया जीरा लिहा और करिया लिहा सरसों और कौची तो गरगर गरगर कर रही हो, गरम गरम कौची तो कहे कि गरम मसाला। हाँ हाँ वही तो गरम मसाला तो डला है मुर्गे में। ए बाबू मुर्गा इतना महंगाई में मुर्गा ही गरीब आदमी खाते हो। तो एक बात हवा कही थी वा गरम मसाला न डाला जड़ी है बस जटमासी को देख लूँ है। जटमासी? हाँ ये कैसा हो है? जटमासी हो तो समझो कि पेड़वा में जो देखा ना वो जटवा ऐसा हवा में जटवा तो देखे तो कितनी हो। अरे ये पेड़ में ना रहा तब बबूर में, बबूर में, बैर में वो जटमसिया। हाँ तो गरम मसाला में आवे है। हाँ, ओकरा में गरम मसाला नहीं हो डालबा, उ डाल देबो ना तो तोर हवा से समझो कि एकदम टेस्ट उतने आ जेते। तोरा लेना है भुलावन के ऐसे ऐसे कह रहा है से समझो कि बताओ लेना है कि का करना है से पहले का दूसर गांव के तोरा चलते बाबू रुकल है देखे थे ई भीड़ तू हम तोरे मसाला ले। अरे 4 बजे के बाद ऐसे दुकान जम के चला है ये तो अरे हो तो हम न्यूजवा में सुनली है कि बड़ी महंगा है सब सामान हो, और टीवीओ पर देखे थी कि सब सामान के सामान छूले। तो ऐसा करे न हो एगो लहसुन के पोटवे हमरा दे दब का करम बाबू? तो बाबू 10 रुपया लगता। अच्छा 10 गो रुपया लगत, एकरा में 10 गो जौ निकलत न हो? 10 गो जौ है, आंधर उधर कहाँ है? अरे होते का करम ना, एकरा नोच के देखियो। हां हैं? लेबला तोरा आइए ना। देखियो बाबू, गिन लेम ना। ना ना, ऐसे ना, ये कथी है? हैं? देख ले। अच्छा तो का करबो ना कि एगो जौआ में आधा पीसम सवेरे और आधा पीसम शाम।